कहीं जाऊ दे कौन है तो हबनी कौन नहीं पज कर यार पज हेले एपटे एपटे हाँ दे दे से तड़ दे दो बड़ खाई दो आगु आगु आण ना हाँ से एकानी आण हरी एकानी आण टुकुना ना एकानी आण दे दियो से आइलाणी आण देखे देखे आण हरी हाँ हाँ सेठ दे दियो सेटा सेटा